कोकिलिया महाराज के न्यूतो पहुंची है कि आज चालो हवेली में चालां और महाराज नानी बाई रा ससुर जी आपने बुलाया है। कोकिलिया महाराज नहावा धोई करी है, स्नान आदि कर्यो, छत्तो हाथ में लिए। पंडित जी छत्तो लेकर हवेली की तरफ रवाना हो जावे। थोड़ी ऊपर लगाओ। जी नानी बाई री हवेली में पहुंचे पंडित जी। आज तो फुर्ती घणी राखे महाराज, थोड़े ज्यादा ही राखे। पंडित जी सोचता सोचता हवेली में पहुंची आया। जाता ही नानी बाई रा सासू जी कियो, आय गया बापजी? कियो, हाँ। तो पंडित जी पूछे, बताओ कठे बैठ र जीमणो है? हाँ, कठे बैठ र जीमणो? अठे ही। ये ऊपर बैठ जाओ महाराज। डोकरी के जीमणो अठे कोनी। हाँ। आ पत्रिका तो हाथ में ले लो और इयां करो थे नरसी जी रे गांव चला जाओ, पत्रिका में दे दीजो, बठे ही जीमता रहिजो। पंडित जी विचार करो रे घरों भूखा हो रहा है, कई पतो थोड़ो बहुत रूखो सूखो भी खा के आता तो रस्तो तो सोरो कटतो महाराज। पंडित जी ने सोच लाग जावे अठे नो। पंडित जी के चलो कोई बात कोनी, पत्रिका तो ले जावां, पण के ल्याओ पत्रिका के सागे कोई किरायो भाड़ो और तो रस्ता का। अच्छा, तो ले लो। पंडित जी विचार करो, चालां पण कोई किरायो भाड़ो हो जाए तो। पंडित जी चाले, सासू बैठा पलसा के कने नानी बाई रा। बाने कियो जाओ रस्ता में जावां सगां नूं रामा क्षमा करां, कोई किरायो भाड़ो तो दो महाराज। जी पलसा निकलण लाग्या। नानी बाई रा सासू जी हेलो पाड़ी, अरे पंडित जी सुणो तो सही, सुणो। हाँ। म्हारे तो सगां ने जोसी राम राम कहिजो जी। थोड़ा इधर वालों को थोड़ा पीछे हटाना है, इधर वाले साइड, इस साइड। हाँ, मांय गाड़ी हटी हो गई, इतनी आगे जगह खाली छोड़ो, थोड़ा पीछे हटाओ। आज टूटेड़ी गाड़ियां घणी आवेली, तो लाग देगी। नाचणो शुरू करी रह्यो हो। म्हारे तो सगां ने जोसी राम राम कहिजो जी, म्हारे तो सगां ने जोसी राम राम कहिजो जी। बीरा तो लगाय बेटा नरसी घरे दीजो। राम जी बीरा तो लगाय बेटा नरसी घरे दीजो जी। धरती तोरे लेकर ब्राह्मण विदा तो हुयो जी, खर्ची तोरे लेकर ब्राह्मण विदा तो हुयो जी। उण दिन डोकरियो बाजार रयो हरे। राम जी उण दिन डोकरियो बाजार रयो हरे। बोलो सांवरिया सेठ की। भगी देवशले प्रभु तारे से विराज जी। भगत वत्सल करो थारे सब काज। नानी बाई री मायड़ा री सांवरिया ने लाज। सीताराम जी ने लाज। जय जय नारायण हरि। भज लेवो तो सही, सांवरा आवो तो सही। कोकलिया महाराज विचार करियो, जीवता तो पहुंचा कोनी, इतनी दूर अंजार नगर है। अरे भगवान, हे द्वारिकानाथ, इयां कियां पहुंचो? आज कोकलिया महाराज अठे विचार करता करता, बूढ़लो बिरामण थाको खूंटो सूतो खूंटी ताण जी, आकाशां सूं आयो श्री ठाकुर को विमान जी। तब पंडित जी ने याद आवे रे, 2-4 रुपया खर्ची रा तो लेके आया। पंडित जी आंख खोले आपरी। हाँ। और पंडित जी कांई करो, गांव में बाजार री हाट लागेड़ी, बी हाट पर चला जावे, आपरा बैठा बैठा मिठाई खाणी शुरू कर दी है। खर्ची तो रे लेकर ब्राह्मण विदा तो हुयो जी, जिण दिन डोकरियो बाजारां रयो। एक आधा रुपया कन्ना महाराज पंडित जी बाजार के मां बैठा बैठा आराम मालपुआ खाणा ढूकिया। एक दिन तो जीमता जीमता ही गांव के बीच में लाग गया। अब पंडित जी महाराज विचार करियो रे, एक दिन जितो धन हो बितो तो खर्च कर दिया, इतनी दूर अंजार नगर है, कियां पहुंच सकते हैं? तो कोकलिया महाराज कांई करे महाराज, वा पत्रिका तो सागे ले लिया और भगवान को कीर्तन करता करता रवाना हो गया। कि हे भगवान, आ पत्रिका लेके नहीं जास्यां तो नानी बाई का ससुर जी नाराज हो गए। तो कोकलिया महाराज भगवान ठाकुर जी को कीर्तन करता हुआ, हो गोविंद जय जय गोपाल जय जय। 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 राधा रमण हरि गोविंद जय जय। राधा रमण हरि गोविंद जय जय। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। राधा रमण हरि गोविंद बोलो। राधा रमण हरि गोविंद बोलो। गोविंद जय जय। और आज तो सगळा भाई राम पधारेड़ा हो। यां उदास उदास मत बैठे रहो, ताली बजाते रहो, आगे घणा ही जीमण जिमाई आप। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। हरि गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। राधा रमण हरि गोविंद बोलो। राधे रमण हरि गोविंद बोलो। गोविंद बोलो तो सरी मोहन, आवो तो सरी। ओ माधव रे मंदिर में मीरा एकली खड़ी। आइए सब बड़े भाव से। ओ मोहन, थोड़ा थोड़ा पीछे खिसको भाई, मायर दाड़ो। या फिर तो गाड़ी में आगली आगली सीट पर ही बैठ गया, ड्राइवर ने गाड़ी चलानी पड़ती है। हाँ, थोड़ा थोड़ा पीछे खिसको, थोड़ा थोड़ा। मोहन आवो तो सरी, ओ माधव रे मंदिर में मीरा एकली खड़ी, गिरधर आवो तो सरी रे मोहन आवो तो सरी, माधव रे मंदिर में मीरा। एक दिखड़ी। जय हो। मोहन आवो तो सही, मारा गिरधर आवो तो सही। माधवी मंदिर में मीरा एकली खड़ी। सांवरा आवो तो सही रे मोहन आवो तो सही। माधव रे मंदिर में मीरा एकली खड़ी। एकली खड़ी रे मीरा, एकली खड़ी। ओ, एकली खड़ी रे मीरा बाई, एकली खड़ी। मोहन आवो तो सही रे गिरधर, आवो तो सही। माधव रे मंदिर में मीरा एकली खड़ी। श्री राधे। और एक बार दोनों हाथों से ताली बजाइए, सब माईदारां वास्ते। और देखो, माईदार भी सब तैयारी के साथ पधारे। हाँ, कोई चालणी लाया, कोई चिमटा लाया, कोई सांप पकड़ के लाया। कोई ये नहीं मानना तो सांप दिखा दे। एकली खड़ी रे मीरा, एकली खड़ी। ओ, एकली खड़ी मीरा मोहन, एकली खड़ी। लाला आओ तो सही, मोहन आओ तो सही। माधव रे मंदिर में मीरा एकली खड़ी। जय हो। थे कहो तो सांवरा मैं मोर मुकुट बन जाऊं रे श्याम, मोर मुकुट बन जाऊं। थे कहो तो सांवरा मैं मोर मुकुट जाऊं, सांवरा मोर मुकुट बन जाऊं। पेरण लाग्यो सांवरो रे, पेरण लाग्यो सांवरो मैं। माथे पे रम जाऊं, ओहो माथे पे रम जाऊं। गिरधर आवो तो सही रे, गिरधर आवो तो सही। माधव रे मंदिर में मीरा एकली खड़ी। थे कहो तो सांवरा मैं पग पायल बन जाऊं। रे सांवरा, पग पायल बन जावां, देखबा तो सांवरा मैं। पग पायल बन जाऊं मेरा मोहन, पग पायल बन जाऊं। पेरण लाग्यो सांवरो रे। पेरण लाग्यो सांवरो मैं। चरणा रे लिप जाऊं। ओ चरणा रे लिप जाऊं। गिरधर आओ तो सही, मोहन आओ तो सही। माधव रे मंदिर में मीरा एकली खड़ी। श्री राधे, जय हो। और नरसिंह जी ने सूरदास जी केवे, नरसिंह जी सुनो। हाँ। सूरदास जी नरसिंह जी ने केवे, नरसिंह जी सुनो। हाँ। नरसिंह जी के, बोलो हुक्म। अरे नरसिंह जी, इतना दिन हो गया, कठे जीमण ई जीमियो नहीं, कोई न्यूतो ही आयो नहीं। नरसिंह जी कहे, भगवान पर भरोसो राखो, कदी न कदी आसी। सूरदास जी कहे, म्हारे तो चालणा री हिम्मत नहीं है। अरे नरसिंह जी, भूखा हूँ चाल्यो नहीं जा, आ थारा तामी तूमड़ा संभालो। नरसिंह जी ने सूरदास जी आपरी कटोरो दे देवे महाराज। नरसिंह जी के, सूरदास जी, थे आगे रहो तो कईं पतो मने भिक्षा ज्यादा मिल जावे। सूरदास जी के, नरसिंह जी, मने तो भूख लागे। अब ज्ञानदास जी, मानदास जी आकर सूरदास जी मनावे। अरे सूरदास जी, यां काई करो? सूरदास जी के, म्हारो तो भूखा हूँ चाल्यो कोन जाए, या तो मने कंधोड़े लेवो, नहीं मैं तो हेठो बैठूं महाराज। सूरदास जी नीचा बैठ जावे, ज्ञानदास जी, मानदास जी, सगळा बारा कोई पग दबावे, कोई हाथ दबावे, और साधु संत आपस में एक दूसरा री सेवा चाकरी करण लाग जाए। नरसिंह जी कह रे, यां काई करो, आपां तो सत्संग करण आएड़ा। सूरदास जी के, बाप जी, एड़ो तो काम चले नहीं, यदि थोड़ी बहुत भी अन्न जल मिल जावे तो सत्संग हो सके। आड़ी नूं नरसिंह जी कहे, हे भगवान, ए म्हारा साधु संतां री संगत करी है और आगे चालणा री हिम्मत नहीं, कठे नूं कोई न्योतो तो भेजो महाराज। आड़ी नूं भगवान द्वारिका नाथ री कृपा हुई, कोकल्या महाराज वा पत्रिका लेकर नगर सूं गांव में सबने पूछता आ रहा, अरे नरसिंह जी को घर कठे है, नरसिंह जी रो पड़सो कठे है। कोकल्या महाराज जी आण लाग्या, सूरदास जी के, नरसिंह जी आज लागे कोई शुभ संकेत होतो लागे। साधुड़ा सगळा नरसिंह जी रा कोई पग दबावे, कोई नरसिंह जी ने सत्संग सुणावे, कोई नरसिंह जी रा आगे बीण बजावे। इतनी जाता देता महाराज साधु संत काई करो, आपरा हवेली में एक सत्संग लगा रखे। हो थे कहो तो सांवरा मैं काजलियो बन जाऊं रे सांवरा, काजलियो बन जाऊं। थे कहो तो सांवरा मैं काजलियो बन जाऊं रे सांवरा, काजलियो बन जाऊं। सुरमो लाग्यो श्याम धणी रे। सुरमो लाग्यो श्याम धणी रे। सुरमो लाग्यो सांवरिया रे। सुरमो लाग्यो सांवरिया रे। नैणा में रम जाऊं, ओ नैणा में रम जाऊं रे। गिरधर आओ तो सही, मोहन आओ तो सही। माधव रे मंदिर में मीरा एकली खड़ी। मोहन आवो तो सरी म्हारा सांवरा, आवो तो सरी। माधव रे मंदिर में मीरा एकली खड़ी। एकली खड़ी रे मीरा, एकली खड़ी। ओ एकली खड़ी रे मीरा, एकली खड़ी रे। लाला आओ तो सरी, मोहन आओ तो सरी। माधव रे मंदिर में मीरा एकली खड़ी। और कोकल्या महाराज वा पत्रिका लेकर नरसिंह जी रा पड़सा में बड़न लागे, भी धोती में उलझ के नीचा गिर जावे। और सूरदास जी, मानदास जी, ज्ञानदास जी सगळा चाल्या है। अरे नरसी जी, आज तो कोई ओपरा आदमी है, सगळा उठाड़ दिया। ज्ञानदास जी के नरसी जी, ओ आदमी तो ओपरो ओपरो लागे। ज्ञानदास और मानदास के मन में बांध्यो भायो जी। ज्ञानदास जी केवे यो तो न्योतो देवण आयो जी। कोकिलिया महाराज के ल्यो पंडित जी, कियां पधार्या, कांई बात है? तो पंडित जी कहे, भाई ल्यो आ पत्रिका संभाळो और थारे ब्याई सगा रे मायरो है वो लेके आणो है। और पंडित जी कहे, मैं तो अठे ही बैठो हूँ। अब पत्रिका जियां ही दी महाराज, और पत्रिका रो नाम लेता ही नरसी जी कन सूरदास जी, मानदास जी, ज्ञानदास जी सगळा जार बा पत्रिका के नरसी जी म्हाने दीजो, कोई के म्हाने। अब किरे हाथ नहीं लागे, सूरदास जी सो तेज निकल्या, सूरदास जी ले जावे धीरे धीरे। हाँ, अब सूरदास जी कांई आंधा, बी पत्रिका ने सूरदास जी एकानी ले जार आपरा बी पत्रिका ने खोलणी शुरू करी। ज्ञानदास जी के नरसी जी, सूरदास जी दिखे हाथ कोनी, कठे पत्रिका ने फाड़ दी तो यां पतो कोनी चालेलो किरे घर रो न्योतो है। अरे हाथ जोड़ो। सूरदास जी वा पत्रिका ने खोल करके नरसी जी, मैं तो खीर खीर ही जीमूंला, सब्जी रोटी नहीं जीमूंला। नरसी जी कहे, पहले तो इयां देखण द्यो, आ पत्रिका कोई जीमण आळी है, कोई लाग आळी है? सूरदास जी कहे, पत्रिका है जणा जीमण आळी, आ लाग आपां देवां जणा होई। नरसी जी कांई करे, सगळा साधु संतां ने कहे, थे तो अठे ही बैठो और मैं एकानी जाकर ई पत्रिका ने पढ़ के आऊं, इमें कांई कांई लिखेड़ो है। अब ज्ञानदास जी, मानदास जी सगळा विचार करे रे, नरसी जी अकेला ही चल्या जासी, चालो आपणे ही चालो। अरे नरसी जी कठे एकला जीमण न चल्या जावे। सूरिया सगळा दौड़्या दौड़्या नरसी जी कन जावे और जाके मानदास जी कहे, नरसी जी सुणो, मैं भी अठे नहीं रेवांला, मैं भी थाके सागे ही चालां। अब जठी नरसी जावे बठी भी सूरिया सगळा ही गेल। नरसी जी कहे, हे भगवान, आ पत्रिका कांई आगी, म्हारे तो संकट मोटो घणो आ गयो। अब सूरिया नरसी जी रो पासो ही नहीं पड़ण दे, जठी जावे बठी भी हगळा ही सूरिया महाराज नरसी जी रे पीछे दौड़ता दौड़ता रिया। अब नरसी जी ने गुस्सो आ जावे और बा पत्रिका फेंक दे, बोलो। ज्ञानदास जी कहे, आपणा मूं पढ़ेड़ो कुण है? अरे नरसी जी ने पाछी द्यो, आ पत्रिका किरे घर की है? सगळा कहे, ल्यो नरसी जी, थे पढ़ के सुणाओ। और मानदास जी कहे, नरसी जी, पत्रिका में देखो देखाणी जीमण में कांई कांई लिखेड़ो है। ज्ञानदास जी कहे, नरसी जी, मने तो जीमे 6 महीना हो गया। अरे मैं तो अडीकता अडीकता एक पत्रिका तो पहुंची है। इयां करो, जीमण कोई एक आदमी रो आए जणा मैं ही जाऊंला, और किने नहीं भेजणो। साधु संत नरसी जी का हाथ जोड़े। नरसी जी कहे, भाई ढबो तो सही, पत्रिका पढ़ण तो दो महाराज। सूरदास जी कहे, बाप जी डट्यो कोनी जावे, पत्रिका रो नाम सुणता ही रह्यो नहीं जावे। सुण हाक्यो वाक्यो रह्यो मन में करे विचार। कोकल्या महाराज विचार करो रे, आपां तो कोई गलत पड़सा आ गया दिखे। हे भगवान, ई पड़सा नाव तो चालो, आपां तो आपणे नगर चालां। कोकल्या महाराज तो आपरे भूखा तिसा एक नगर की ओर रवाना हो जावे। अब साधु संत सगळा नरसी जी ने कहे, हे नरसी जी, आ पत्रिका पढ़ो तो सही, के मां कांई कांई नाम है और किने किने जाणो है, किता आदमी रो न्यूतो आयो है। सूरदास जी के, नरसी जी, सिगरियो न्यूतो आईसी तो ही, नहीं तो थाके टाबरां टाबरां रो आसी तो ही टाबर ही। अब नरसी जी के तो टाबरां री पलटण ही छोटी कम नहीं महाराज। साधु संत इता कठी भी नरसी जी जावण नहीं दे। ऐसो करता करता महाराज नरसी जी कहे, भाई रुको तो सही, अरे ई पत्रिका ने पढ़ण दो। सूरदास जी कहे, पढ़ण दो, पढ़ण दो, के वो इत्याने तो पढ़ लेता, जीमर पाछा ही आ जाता। नरसी जी कहे, पढ़ी भी कोनी, और मने तो इयां लागे पत्रिका कोई पंडित जी भूल से आपणे घरे दे दिया। तो ज्ञानदास जी के, जणा क्यां री चिंता है, है तो जीमण री पत्रिका कीरे घर की, आओ आपां चल्या चालसां। नरसी जी के, नहीं, आ पत्रिका तो भगवान ठाकुर जी री है। इयां करो, चालो आपां द्वारिका नाथ कन चालां, भगवान ठाकुर जी ने आ पत्रिका वां के घर तक पहुंचावां। ज्ञानदास जी के, नरसी जी थे ही बावळा घणा। अरे भगवान के 16,108 राण्यां पे भोजन बणार कणा ही जिमा देसी। इयां करो, एक फटकारो तो आपां आपां साधु संत ही लगाय आवां। आ भगवान की पत्रिका हुए तो कांई करां भला। साधु संत महाराज वा पत्रिका लेकर नरसी जी के, चालो आपां द्वारिका चालां। अब चालां तो सही, पर बीं पत्रिका पर सांवल सा नाम लिखेड़ो। सूरदास जी कहे, बांको नाम सांवल सा कोनी, बे तो द्वारिका रा नाथ है। बीं द्वारिका रा नाथ सूं पत्रिका आती तो ठाकुर जी ने देता, सांवल सा तो कोई और ही है। अयां करो, आपां ही सांवल सा बण चालां और जीमण चालां। साधु संत महाराज। ओ सांवरिया थारा नाम हजार, कैसे लिखूं पतरी। आज पत्रिका पर नाम में काटाबाटी हो रही है महाराज। कणा तो के द्वारिका नाथ, कणा के त्रिलोकी रो नाथ, कदी के गोपियां रो नाथ, कदी के द्वारिका रो नाथ। तो साधु संतां ने देखो महाराज, पत्रिका रो कोड लाग्यो है। आजकल तो जीमण रो कोड कोनी है, पहले जीमण रो न्यूतो आ जातो तो टाबरिया घर में रोटी कोनी जीमता। अडीक को करता, भाई फलाणा रे घर रो न्यूतो आणो है। तो के संतां ने आज कोड घणो लाग्यो, न्यूतो आता ही महाराज सब भगवान रो कीर्तन करियो है। हो सांवरिया थारा, हो गिरधारी थारा, आइए सब बड़ी बाबू। हो नंदलाला थारा नाम हजार, कैसे लिखूं पतरी। सांवरिया थारा नाम हजार, कियां लिखूं पतरी। बनवारी थारा नाम हजार, कैसे लिखूं पतरी। ए बनवारी थारा नाम हजार, कियां लिखूं पतरी। कुंकुम पतरी रे सांवरा प्रेम पतरी। कुंकुम पतरी रे सांवरा प्रेम पतरी। नंदलाला थारा, जय हो। गिरधारी थारा, जय हो। बनवारी थारा नाम हजार, कैसे लिखूं कुंकुम पतरी। जय हो। कोई केवे यशोदा रो, कोई केवे देवकी रो। अरे कोई केवे यशोदा रो, कोई केवे देवकी रो। कोई केवे यशोदा रो, कोई केवे देवकी रो। कोई केवे यशोदा रो, कोई केवे देवकी रो। ओ कोई केवे, कोई केवे नंद जी रो लाल, कैसे लिखूं कुंकुम पतरी। ए कोई केवे नंद जी रो लाल, कियां लिखूं कुंकुम पतरी। कुंकुम पतरी रे सांवरा प्रेम पतरी। ओ कुंकुम पतरी रे सांवरा प्रेम पतरी। नंदलाला थारा, जय हो। गिरधारी थारा, जय हो। बनवारी थारा नाम हजार, कैसे लिखूं कुंकुम पतरी। जय हो। सूरदास जी नरसी जी ने कहे, नरसी जी, थारो द्वारिकानाथ है कठे? अरे इतो समय होगो चालता चालता, कठे हाल तो गांव आयो ही नहीं महाराज। कोई केवे गोकुल वालो, कोई केवे मथुरा वालो, कोई केवे गोकुल वालो, कोई केवे मथुरा वालो, कोई केवे गोकुल वालो, कोई केवे मथुरा वालो, कोई केवे गोकुल वालो, कोई केवे मथुरा वालो। नरसी केवे दीन दयाल, कैसे लिखूं तोकूं पतरी हो। ओ नरसी केवे दीन दयाल, कैयां लिखूं तोकूं पतरी। कुंकुम पतरी रे सांवरा प्रेम पतरी हो। ओ कुंकुम पतरी रे सांवरा प्रेम पतरी। नंदलाला थारा, जय हो। गिरधारी थारा, जय हो। बनवारी थारा नाम है जान, कैसे लिखूं कुंकुम पतरी। मनमोहन थारा नाम हजार, कैयां लिखूं कुंकुम पतरी। कैयां लिखूं कुंकुम पतरी। कैयां लिखूं प्रेम पतरी। कैयां लिखूं कुंकुम पतरी। बोलो सांवरिया सेठ की जय। नरसी जी द्वारिका में पहुंचे हैं और एक पीपली रा पेड़ के नीचे वा पत्रिका धर दी। और पत्रिका धर के नरसी जी सब साधु संत भगवान ने प्रणाम कर ले और वापस आपरे जूनागढ़ की ओर रवाना हुए। पंत द्वारका पीपली धरी पत्रिका जाय। नरसी जी पाछा फिरिया धजपति लय उठाय। द्वारिका में एक पीपली रो पेड़ हो, नरसी जी वा पत्रिका बीरे नीचे धर देवे और कहे, भगवान तू जाणे, मायरो जाणे। और सूरदास जी के जीमण री थाने भगवान चिंता कोनी, मैं कदी कमी नहीं आऊं। हगळा साधु संत आपरा जूनागढ़ पहुंच जावे। और नरसी जी सबने कहे, भाई अब तो मायरा में चालां। हाँ, सूरदास जी माने गोपाल जय जय गोविंद जय जय गोपाल जय। सूरदास जी यूं तो कहो, किन किन ले जाओ, सगळा को हाथ जोड़ जोड़ के कहो, रामा श्यामा करो, कई जो मायरा में चालणो है सगळा। हाँ, सगळा कई जो मायरा में चालणो है, और नहीं चाले तो क्या करो, किराए भाड़ो ले लो। गोविंद गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, राधे हरि गोविंद बोलो, राधे रमण हरि गोविंद बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, राधे रमण हरि गोविंद बोलो, राधे रमण हरि गोविंद। सब साधु संत नरसी जी ने केवे, सबने न्योतो दे दियो। नरसी जी कहे, कोई नाराज तो नहीं हो जावे? सूरदास जी कहे, नाराज आरो काम ही नहीं है, कोई नाराज होई तो मांके पांती रो मैं जीम लेऊं, किने नाराज नहीं हो। तैयार कर लो, पोटले बांध लो और गाड़ी के मायने धरा, पर गाड़ी लेवां कठे महाराज, नरसी जी के तो तामी तुमड़ा और गाड़ी कठे महाराज। बी समय नरसी जी कहे, नानी बाई रे मायरा रो भायां जैसे लो जी, नानी बाई रे मायरा भायां जैसे लो। मायरा में चालो बीरा गाड़ी थे दो। राम जी मायरे में चालो बीरा गाड़ी थे पैरां बांका टूट गया पिछवाड़े में पड़ी। पैरां बांका टूट गया पिछवाड़े में पड़ी। वीणे मेरे सुण ले नरसी बेड़ा चूकी आनी, गाडोड़ी तो मिलगी बीरा, बेलड़िया थे दिया। गाडोली तो मिलगी बीरा, बेलड़िया थे दिया रे। नरसी जी ने एक टूटेड़ी गाड़ी दे देवे गांव रा। नरसी जी के गाड़ी तो मिल गई, बेलड़िया ही दूं। नानी बाई रे मायरा रो भायां जस ल्यो जी। मायरा में चालो बीरा बेलड़िया थे ल्यो जी। नरसी जी, नगर का लोग कहे, नरसी बेलड़िया तो घणा ही हमारे नरसी जी, पर बेलड़िया बूढ़ा घणा है। यदि थां कन में बैल चाले तो गायां री गोर के मां बूढ़ा बैल बैठे है, बांने ले जाओ, मायरा री गाड़ी जोड़ लो। तो साधु संत सगळा ने लेके नरसी जी के चलो गाड़ी ढोवण वास्ते बेलड़िया लावां। हाँ। और गाड़ी में सामान लदावां। तो के साधु संत सगळा मायरा रो तोड़ लगे है। नरसी जी के सगळा स्नान ध्यान तो कर लियो ने? हाँ, पूछो पूछो, नहाओ तो करी कोनी करी। गाड़ी तो मिल गई बीरा, बेलड़िया थे ल्यो जी। बूढ़ा का बेलड़ा माने तो थे ल्यो है। राम जी, बूढ़ा तो बेल थे तो माने ही देवो है। और ये गाड़ी खड़ी हुई, बेलड़िया दौड़ दौड़ के। उठो भाई मेलियो थे भजो राम राम। नानी बाई रे मायरा सार दीजो काम। राम जी। नानी बाई रे मायरे रो सार दीजो काम जी। और सगळा हूं ज्यादा चिंता तो सूरदास जी लाग रही है। आज सूरदास जी भागा दौड़ी घणी करे महाराज। हाँ, थोड़ी थोड़ी आगे हम जगह कर दो, गाड़ी घूमण दी थी तो। आगे घणा जगह गाड़ी बैठा दो। मायरा रो सार दीजो काम हरी। राम जी, नानी बाई रे मायरे रो सार दीजो काम जी। धागे से वैसल प्रभु सार सभी काज जी। धागे से वैसल प्रभु सार सभी काज। नानी बाई रे मायरा रो सार दीजो काम हरी। राम जी। नानी बाई रे मायरे रो सार दीजो काज जी। बोलो सांवरिया सेठ की जय हो। और के महाराज गाड़ी में बैठा कोनी, बेऊं पहले तो गाड़ियां गुड़ ना ढोके। अब सूरदास जी के नरसी जी कांई गुड़ है? अरे नरसी जी, ओ तो जीमण खोटो पड़तो लागे। नरसी जी के खाता ही करो, फटाफट बैठो गाड़ी में। अरे मायरा में देरी घणी हो रही है महाराज, साधु संत आपरा गाड़ी में सामान लदियो है, गाड़ी मोटी घणी है। भगत वैसल प्रभु सारी सभी काज जी। भगत वैसल प्रभु सारी सभी काज। नानी बाई रे मायरा रो सार दीजो काम हरी। अरे नानी बाई रे मायरे रो सार दीजो काज जी। जय हो। और माता सूरदास जी के, नरसी जी, ये सूरदास जी गाड़ी ने चालण कोनी दे, इयां करो आने गाड़ी आगो पकड़ाओ। तो के सगळा साधु संत सूरदास जी ने आगे आगे गाड़ी रे लगा दे। हाँ, आगे चल सूरदास जी। और सगळा गाड़ी में बैठ जाओ। अब सूरदास जी आंधा, तो बाने गाड़ी तो दिखे कोनी, बे हर कठीने ही रवाना हो जावे। सूरदास जी तो बिना गाड़ी आपरा रस्तो पकड़ लियो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। हरे गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। राधा रमण हरि गोविंद बोलो। हरे राधा रमण हरि गोविंद बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। राधा रमण हरि गोविंद बोलो। राधा रमण हरि गोविंद बोलो। और नरसी जी सगळा संतां ने के, गाड़ी सही चलाओ भाई, इयां गाड़ी पहुंचा कणा। पोमड़ा री भरेड़ी गाड़ी महाराज, कठे पोमड़ा गिर जाए, कठे साधु संतां री झालर बीड़ करथाला गिर जाए। सबके ऊपर ही ऊपर ठाकुर जी रो आसन लगायोड़ो महाराज। ठाकुर जी भी आज तो भगतां रे सागे न जाणे कितनी बार गुड़ गुड़ के धरती पर गिरी है। अठीनूं भगवान ठाकुर जी विचार कर्यो रे म्हारा भगत पर कोई संकट आ रह्यो है। तो के भगवान ठाकुर जी कांई करे महाराज, किसना खाती रो रूप बणावे। और नगर का सब लोग नरसी जी री गाड़ी देखता देखता ही सब घणी मजाक उड़ावे। अरे नरसी जी, आ गाड़ी लेकर थे कठे जाओला, ब्याई सगा में भूंडा लगासो। नरसी जी के, म्हारे तो ए साधु संत ही सागे चालण आळा है, यदि ए साथे चाले लाज शर्म रेवे, नहीं तो रेवे नहीं। अब आंधळा रे गाड़ी रा पांखड़ा तो हाथ लगे कोनी एक दूसरा रा। धीरे धीरे। गाड़ी में सामान सामान रखो, ध्यान रखो, गाड़ी रो कोई चाबी निकाल ले। सूरदास जी, मानदास जी, सगळा महाराज नरसी जी ने कहे, हे नरसी जी, अंजार नगर और कितनी दूर रह गई? तो के सगळा साधु संत कांई करे महाराज, कहे नरसी जी, इयां करो, गाड़ी में आपणे बैठ। साधु संत मायरो लेके रवाना हो जावे। अठीनूं भाई बंधु सगळा नरसी जी री मजाक उड़ावे। अरे सगळा ने संतां ने लेकर कठे जाओला? ओहो, अब चला ही कोनी गाड़ी। सत्संग कर लियो एक बार। अब संत कहीं थक जावे तो बैठा बैठा भगवान को सत्संग शुरू करे। और अठीनूं भगवान द्वारिका नाथ कांई करे, किसना खाती रो रूप बणायो है। ओ गोविंद जय जय गोपाल जय जय। गोविंद जय जय गोपाल जय जय। राधा रमणी हरि गोविंद जय जय। राधा रमणी हरि गोविंद जय जय। गोविंद जय जय गोपाल जय जय। गोविंद जय जय गोपाल जय जय। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। गोविंद बोलो श्री गोपाल बोलो। राधा रमणी हरि गोविंद बोलो। राधा रमणी हरि गोविंद बोलो। श्री राधा रमणी हरि गोविंद बोलो। गोविंद जय जय गोपाल जय जय। गोविंद जय जय गोपाल जय जय। और भगवान ठाकुर जी कृष्णा खाती रो रूप बणावे और आपरे भगत री लाज रखणा वास्ते आपरे कंधा पर एक पसोलो पाती धरिया है। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। गोविंद बोलो श्री गोपाल बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। राधा रमणी हरि गोविंद बोलो। राधा रमणी हरि गोविंद बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। गोविंद बोलो श्री गोपाल बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। राधा रमणी हरि राधा रमणी हरि राधा रमणी हरि गोविंद बोलो। बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय। नरसी जी री गाड़ी चालता चालता कठे घिर जावे, कठे साधु संत, कठे थूमड़ा। तो के भगवान ठाकुर जी कांई करे, कृष्णा खाती रो रूप बणायो। और ज्ञानदास जी कहे, हे नरसी जी, यां लागे अबके तो कांई भगवान रो ऐसो भगत आयो है। अरे नरसी जी, कृष्णो खाती आयो लागे। तो सगळा साधु संत कहे, इयां करो, आपणे गाड़ी थोड़ी जल्दी करो, फटाफट चालण दो, और कृष्ण खाती अने गाड़ी रा टुकड़ा टुकड़ा कर देलो। तो कहे सगळा साधु संत गाड़ी में बैठकर थोड़ी गाड़ी ने दौड़ानी शुरू कर दी। हिसाब हिसाब। गाड़ी में बिठा ले बाबा जाणो है। आइए सब बड़े भाव से। आज भगवान ठाकुर जी कृष्ण खाती रो रूप बणायो, कांधे में कुल्हाड़ी धरी और भगतां सूं अरदास करी है। घणी दूर से तो थारी गाडोली ला, भगत थारी गाडोली ला। गाड़ी बिठा ले बाबा जाणो है नगरी अंजार। अरे गाड़ी में बिठा ले नरसी, जाणो है नगरी अंजार। जय हो। हरि बोल, जय हो। और सब संत के नरसी जी कृष्णा ने कोनी बैठाणो। हाँ। नरसी बोलो म्हारे साथे कांई करसी। अरे नरसी बोलो म्हारे साथे कांई करसी। ओढ़ण कपड़ा नाय बठे तू सी मरसी। अरे ओढ़ण कपड़ा नाय बठे तू सी मरसी। पूरा बेल टूट्योड़ी गाड़ी। जय हो। पूरा बेल टूट्योड़ी गाड़ी, पैदल जासी हाँ। गाड़ी बिठा ले बाबा जाणो है नगर अंजार। दूर से दौड़ो, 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 गाडोली रे ला, भगत थारी गाडोली रे ला। अरे गाड़ी में बिठा ले नरसी, जाणो है नगर अंजार। जय हो। जय हो। जा सही। और भगवान ठाकुर जी किष्णू खाती ने नरसी कहे, किष्णा तू म्हारे सागे काई करेलो? तो के नरसी जी किष्णा खाती रे हाथ जोड़े, हे किष्णा, इयां कर तू थारे घरे चल्यो जा। तो किष्णू कहे, नरसी जी, नानी बाई रो भात देखबा हालोला। अरे नानी बाई रो भात देखबा ने आवोला। थाळी रे माई पूण पावलो ही घालोला। थाळी माई पीर वासड़ो घालोला। तो ये चार दिन जीमण जीमां, चोखा जीमणवार। बावरा चोखा जीमणवार। गाड़ी बिठा ले बाबा जाणो है नगर। और किष्णा खाती ने सब सूरिया कहे, किष्णा तने सागे तो ले चालां, पर इयां बता तने काम काई काई आवे? किष्णू के नरसी जी, आ थारी टूटेड़ी गाड़ी है, बीच में ले गाड़ी, बीच में ले। हाँ, बीच में ले, थोड़ी देर, धीरे धीरे। किष्णा खाती ने सब साधु संत गुजरे, किष्णा तने सागे तो ले चालां, पर काम काई काई आवे? किष्णू के थारी आ टूटेड़ी गाड़ी अभी अभी तैयार कर दूं, जणा तो ले चलो। नरसी जी के जणा तो जाण सकां तू कोई काम रो आदमी है। सूरदास जी धीरे सी कहे, नरसी जी सुणो। हाँ, सूरदास जी नरसी जी रे कान में कही जो, अरे नरसी जी गाड़ी ठीक करा ल्यां, पर किष्णा ने अठे को अठे ही छोड़ द्यां, आपणे कही जो मतलब। नरसी जी के बात तो मने ही ठीक लागे कि किष्णा ने आपां अठे ही छोड़ द्यां, पर पहली गाड़ी तो ठीक करावां। पर के भगवान ठाकुर जी तो भक्तां री रखवाली करने वास्ते आईड़ा। तो भगवान ठाकुर जी आपरी झोली में काढे बसूलो पाती। ले आओ। निकालो, निकालो। पलास ले आओ। गाड़ी रा कल पुर्जा चेक करना शुरू करिया है ठाकुर जी। झोली माई काढ बसूलो और पाती। अरे झोली माई काढ बसूलो और पाती। माई काढ बसूलो और पाती। झोली माई काढ बसूलो और पाती। किष्णू म्हारो काम जातरो खाती। और सूरिया के किष्णा गाड़ी ने खराब मत कर दी है जकी किष्णू खाती। धीरे धीरे। आज ही फिर से भगवान लेगा। किष्णू खाती के थे चुपचाप गाड़ी में बैठ जाओ। हाँ, सगळा बिठाओ, गाड़ी बिठाओ पहले। नहीं, तापस हो गया। हाँ, नरसी जी, सगळा बिठाओ, बिठाओ, बिठाओ। मांय बैठो, मांय। हाँ, देखा तो आगे भी बैठो, गाड़ी मिल जाएगी। आदमी तो पग भी दबा। अब किष्णू खाती कई महाराज पूरी गाड़ी रा कल पुर्जा ही चेक करना शुरू कर दिया। कठे गाड़ी रे हीरा हंदी फूलझड़ी सोना अंगा पात। किष्णू म्हारो नाम जातरो मैं खाती। अरे किष्णू कहिए नाम जातरो मैं खाती। किष्णू म्हारो नाम जातरो मैं खाती। किष्णू म्हारो नाम जातरो मैं खाती। घड़ी दोय में संतां थारी गाड़ी हो तैयार। गाड़ी हो तैयार। गादी बिठा ले, जाणो है नगर रे अंदर। गादी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अंदर। घणी दूर से दौड़ो थारी गाडोली रे लार। भगत थारी काट ले गैलार। गादी में बिठा ले दादी, जाणो है नगर अंदर। आज किसनो खातिर नरसिंह जी री गाड़ी ठीक करने लाग गयो। घर में घूमो या किसना भाई बैठो। ये नरसिंह जी लेर बन जाओ लो। हाँ, थोड़ी फुर्ती राखो, गाड़ी ने आज ही ठीक कर देनी है। काल मायरो भरनो। ये तो हाल कटे ही बैठे हो, कटे? गमोड़वाड़ी में बैठे हो। कटे? जूनागढ़ हूँ, अंजाद नगर की तो चांद जी गाड़ी हो तैयार। गाड़ी बिठा ले सरकी, जाणो है। और ये गाड़ी ठीक कर दे तो सगला साधु संत की। अरे धीरे धीरे। सगला साधु संत कृष्णा ने महाराज कहे, हे कृष्णा, तू तो बड़ो जोर को आदमी है। सूरदास जी कहे, नरसिंह जी, कृष्णा रा कान तो मने पकड़ाओ, हाथ मने पकड़ाओ। सूरदास जी दिक्कत तो हाथ कोनी, कान की जगह नाक हाथ में लाग गयो। ज्ञानदास जी, मानदास जी, सगला कृष्णा ने कहे, कृष्णा तो आदमी काम रो है, यां के मैं तो आंधळा हाँ। धीरे धीरे। बेटा, बेटा। अब मायरा कोट लाग रहे हैं। सगला साधु संत महाराज गाड़ी में बैठ जावे और कृष्णा ने कहे, हे कृष्णा, मैं तो सगला आंधा हाँ, यां कर तू गाड़ी ले, तू चाल आगे आगे। तो के महाराज, आज भगवान ठाकुर जी भगतां री लाज रखणा वास्ते गाड़ी ने खुद हांकण लाग्या है। लो मारो नाम जात रो मैं खाती। हरे कृष्ण मारो नाम जात रो मैं खाती। कृष्ण मारो नाम जात रो मैं खाती। कृष्ण मारो नाम जात रो मैं खाती। घड़ी दोय में क्षमता थारी, गाड़ी हो तैयार। गाड़ी हो तैयार। गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अंदर। गाड़ी में बिठा ले नरसी, जाणो है नगर अंदर। और सगला संतां ने मायरा रो कोड लाग गयो भाई। हाँ, सगला खड़्या हो, संत खड़्या हो। हाँ, हाँ, गाड़ी खड़ी कर दो एक बार, गाड़ी खड़ी कर दो, अब ठीक हो गया। हाँ, थोड़ा आगे मायरा में चला करो, पर नाच रो पर। सब संत ऋषि मुनि। अमर सी रे, बात की अमर सी रे, आगे अमर सी रे, बात की अमर सी रे। लंबी लंबी दाढ़ी, टूटी लायो गाड़ी। लंबी लंबी गाड़ी, टूटी लायो गाड़ी, गाड़ी। आई गयो नरसी रे, बात की अमर सी रे। आई गयो नरसी रे, बात की अमर सी रे। ओ, तुम्बा तुम्बी लाया, लंबा तिलक लगाया। सेठ है नामी, हाथ माला थामी। सेठ है नामी, हाथ माला थामी। आई गयो नरसी रे, बात की अमर सी रे। आई गयो नरसी रे, बात की अमर सी रे। लंबी लंबी दाढ़ी, टूटी लायो गाड़ी। लंबी लंबी दाढ़ी, टूटी लायो गाड़ी। आई गयो नरसी रे। काढ़ी चिलम ढेला, बुढ़ा लाया भेला। काढ़ी चिलम ढेला, बुढ़ा लाया भेला। काढ़ी चिलम ढेला, बुढ़ा लाया भेला। आई गयो नरसी रे, हाथ कियां भरसी रे। ओ तो आई गयो नरसी रे, हाथ कियां भरसी रे। आई लंबी लंबी दाढ़ी, टूटी लायो गाड़ी। लंबी लंबी दाढ़ी, टूटी लायो गाड़ी, गाड़ी। आई गयो नरसी रे, हाथ कियां भरसी रे। ओ तो आई गयो नरसी रे, हाथ कियां भरसी रे। लुच्ची खावे रोटी, टूमा टूमी खावे। भजन गावे इकतार, बात कियां भरसी रे। सुंदर बजावे तार, बात कियां भरसी रे। लंबी लंबी दाढ़ी, टूटी लायो गाड़ी। अरे लंबी लंबी दाढ़ी, टूटी लायो गाड़ी। आई गयो नरसी रे, आई गयो नरसी रे, भात कियां भरसी रे। बैठो गादी में बैठो। नरसी रे, भात कियां भरसी रे। रोको, गाड़ी रोको, संतां ने बिठा दो, एक बार संतां ने बिठाओ, गाड़ी में बिठा दो। लगी जय। अब बताओ, जकां री गाड़ी चलाणा वास्ते भगवान ठाकुर जी आय गया, तो भाई मायरा में कमी थोड़ी रहण देसी। एक बार जोरदार ताली बजाओ इन भक्तों के लिए। बहुत बढ़िया रोल कर रहा है छोटा छोटा नन्ना नन्ना बालकां के द्वारा। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। जरा ध्यान से सुने, सुबह 5:15 बजे सुनो। रे जीरा सुनावां थाने हाल रे। ओ हालरियो रे पालणियो। तो जावो नंद जी रा लाल, निहाल रियो। तो जावो नंद जी रा लाल, निहाल रियो। ओ हाल रियो रे पाल रियो। ओ हाल रियो रे लाला पाल रियो। तो जाओ, तो जाओ नंद जी रा लाल, निहाल रियो। तो जाओ घरे अपने जाए, निहाल रियो। ओ हाल रियो रे पाल रियो। हाल रियो रे लाला पाल रियो। तो जाओ, तो जाओ मदन गोपाल, निहाल रियो। तो जाओ घरे अपने जाए, निहाल रियो। ओ हाल रियो रे कान्हा पाल रियो। ओ हाल रियो रे लाला पाल रियो। तो जाओ, तो जाओ देवकी रा लाल, निहाल रियो। तो जाओ देवकी रा लाल, हरि बोल, जय हो। और आइए सभी बड़े भाव से एक बार सभी दोनों हाथों से। हाँ। और मैं तो रे जोहूँ रे सांवरिया थारी रे बाट, नंद लाला थारी रे बाट, बैरागणी थारा रे नाम रे। मैं तो जोहूँ रे सांवरिया थारी बाट, बैरागणी हरि के नाम रे। और मैं तो रे जोहूँ रे गोविंदा थारी रे बाटे, लाला थारी बाटे, बैरागणी हरि के नाम रे। जय हो। आरती सब कर लें, आरती भी सब कर लो। ओ, आरती सब कर लो, आरती सब करते रहो, नाचते रहो, आराम से भगवान की कथा का लाभ लेते रहो। ओ रे मीरा बाई छोड़ो रे, छोड़ो रे साधुड़ा रो साथ, बैरागणी बणिया आपे। रे मीरा बाई छोड़ो रे साधुड़ा वालो साथ, बैरागण हरि के नाम रे। और मैं तो रे जोहूँ रे गोविंदा थारी रे बाटे, नंद लाला रे थारी रे बाटे, बैरागणी थारा रे नाम रे। यशोदा थाने पालने बुलावे। मात यशोदा थाने पालने बुलावे। नंद बाबो थाने पालने बुलावे। नंद बाबो रे थाने पालने बुलावे। तो सो गया, सो गया नंद जी रा लाल, सामा थाने हाल दियो। तो सो गया नंद जी रा लाल, सामा थाने हाल दियो। ओ हाल दियो रे हाल दियो। हाल दियो रे लाला हाल दियो। तो सो जाओ, सो जाओ नंद गोपाल, सामा थाने हाल दियो। तो सो जाओ नंद जी रा लाल, सामा थाने हाल दियो। जय हो। ओ, आज री सभा में आपां भेळा होया रे आया राम राम रे। अरे आज री सभा में आपां भेळा होया रे भाई राम राम रे। राम राम रे, संतो राम राम रे। अरे राम राम रे, ओ संतो राम राम रे। म्हारी बोली चाली रा गोंडा मां, भाई सभां ने राम राम रे। म्हारी बोली बोलने करियो मां, भाई सभां ने राम। म्हारी बोली चाली रा गुणां मां, मैं भरी जवानी राम राम रे। म्हारी बोली गुणां ते करियो मां, भरी जवानी राम राम रे। राम राम रे भैया राम राम रे। ओ राम राम रे, ओ जवानी राम राम रे। म्हारी बोली चाली रा गुणां मां, मैं भरी जवानी राम राम रे। म्हारी बोली गुणां ते करियो मां, भरी जवानी राम राम रे। कागदी होवे तो काट ल्यो रे भाया राम राम। अरे कागदी होवे तो काट ल्यो रे भाया राम राम रे। ओ तो गरीब ने मातियों नी आई, भरी जवानी राम रे। ओ तो कने बातो ना जाए, भरी जवानी राम राम रे। हाथ सभा वालो अमरापुर में वास, भरी जवानी राम राम रे। ओ तो संतां रो अमरापुर में वास, भरी जवानी राम राम रे। हे राम राम रे, संतो राम राम रे। ओ राम राम रे, ओ संतो राम राम रे। म्हारी बोली चाली रा गुणां मां, मैं भरी जवानी राम राम रे। म्हारी बोली चाली रा गुणां मां, मैं भरी जवानी राम राम। बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय। सियावर रामचंद्र भगवान की। राम सिया राम। सुबह 5:15 बजे प्रभात फेरी। हरि ओम, हरि ओम। सभी आराम से पधारो, आरती लेकर।